फाइनाली बर्तमान संध्या हो सारी बर्तमान आमर सब मोमबती लगे ठाकुर घरे एवं चौरा गतिर दांड दुआम बर्तमान आम झी बर्तमान लगे देखु संज दिया ता मामा संज दे बर्तमान झी रोषे करते जाइए बर्तमान झी आम कहे मोमबती लगे कलरफुल मोमबती आसी बर्तमान आम झी दीप बर्तमान लगेदेले नहीं जा चौरा नहीं हाँ जाऊन तू से लगे हाँ ऊपर लगा लगे कादुआ मादुआ ऊपर लगुन हाँ से पाचर हाँ ये हूँ छात ऊपर दृश्य देखते लिचु जो दि जाए छात ऊपर दृश्य हैप्पी दीपावली। हाय फ्रेंड्स वर्तमान मु छात उपरू पलि आसी वर्तमान छात उपरू वर्तमान आमर जो आकाश छता आसी छात उपर बर्तमान आकाश छता छात उपरू ही उड़ा जीव बर्तमान बाप झील पलि आसु आकाश छता नहीं कि बर्तमान आकाश छता उड़ेवा देखा कौन केमती होची निश्चिंत भाव पूरा एंजॉय करवा आज दीपावली हैप्पी दिवाली हैप्पी दिवाली हैप्पी दिवाली मार दो हैप्पी दिवाली अरे अच्छा ए पुड़िया हैप्पी दिवाली धर मत एड़ा एड़ा फाइनाली बर्तमान आमर आकाश आकाश छता बर्तमान छड़ा जीव बर्तमान आमर आकाश छता छड़ा जीव बर्तमान रेडी सारी आमर आकाश छता बर्तमान आकाश छता आमर छड़ा जीव खाली फाइनाली बर्तमान आकाश छता आमर प्रस्तुत हो सारी बर्तमान छड़ा जीव सियाड़ू जा से जलू आगे जाऊ देखा से मोर न देखा तू धरता एबे उठिया छाट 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 तार चिन्ह का अछि रो फाइनली बर्तमान आकाश छता उठुने से धोई रे सिना रट के मार सेपटू जा तू सेपटू जा फाइनली देखो फाइनली देखो बर्तमान आकाश छता जाऊ नहीं मार सेपटू जा पार्टी कहीं कर देखो फाइनाली बर्तमान आमर देखो बर्तमान उड़िला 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 आकाश उड़ जा ना जाऊ नहीं जाऊ फाइनाली बर्तमान देखो हमर चलला बर्तमान आकाश छता उड़िला कोठी गलियो कि बर्तमान आमर आकाश छता मत छड़ा हो गला बर्तमान छात उपरे मुझे बर्तमान मुझे गाँ को चलतु बर्तमान जीवा गाँव में देखा कि भाव में दीपावली सेलिब्रेशन करा बाण फुटा जाऊँगी चलतु जीवा बर्तमान गाँ को देखा
ଯାଇଥିଲୁ ଗୋଟେ ମୁର୍ଗ ନେଇନୁ କାମ ନେଇକି ଆଇଲୁ ଜଳେଶପୁର ଗୋଟେ ଆଣୁ ଜଳେଶପୁର ଯୋଉ ବାଇଗଣ ବିକେ ନା ତା କତରୁ ନେଇକି ଆଇଲୁ ରହି ଯା ରହି ଏଇଠି କିଏ ମାରୁଛୁ ରଙ୍ଗିଲା ସବୁ ଟଙ୍କା କିଆ ବାଣ ଦେଖୁନ ଏଇଠି କିଏ ମାରୁଥିବେ ଏପଟ କଣ ଅନ୍ଧାର ବି ଏଇପଟେ ତ ସବୁବେଳେ ବାଣ ଫୁଟେ ମୁଁ କହିବ ଏଇପଟକୁ ଆସିନି ସେଇଥିରୁ ପଞ୍ଚୁଆ ତାର ବାଣ ନାହିଁ ତାର ଜମା କଣ ଏପଟ କଣ ବାଣ ଜମା ନାହିଁ ମରି ଆଉଟେ ମାର କାମ କଲା ଦେখ ପଞ୍ଚୁଆ ଭଲ ଷ୍ଟାଇଲ କିନ୍ତୁ ଫୁଟଉଛି ଇଏ କେହି ଜାଣିପାରୁନଥିଲେ ବୁଝିଲା ପଞ୍ଚୁଆ ସିଏ ବାସ୍ କାଇଦା ପଞ୍ଚୁଆ କାଇଦା ଜାଣିଗଲାଣି ବୁଝିଲା କିନ୍ତୁ ଫୁଟାଯିବ ହଁ ବାସ୍ আস্তে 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 টেকি উড়াইবি আস্তে আস্তে ছাড় গাটু কাকি না না আউ টিকে বাস হলে নে জমা আস্তে আস্তে সে উঠিও উপর টেকি কি ছাড়িবে এলে কি ছাড়িবে র সে উঠিও না ছাড়ি নেবা তুই নাকি উপর ছাড়ি নে গোটে ফোকন জীবনে ধ ধ ধ ধ বর্তমান ଦେଖିବା ଆମର ବଡ଼ା କୁଡ଼ା ବର୍ତ୍ତମାନ ଆରମ୍ଭ ହେଇଗଲାଣି ପିମ୍ପେଇ ଡକାଯିବ ଚାଲନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ସବୁ କେମିତି କ'ଣ ପୂଜାପାଠ ଚାଲିଛି ଆମର ବଡ଼ା କୁଡ଼ା ବଡ଼ା ହେଇସାରିଲାଣି ସବୁ ଆଉ ହେଇସାରିଲା ପରେ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ପିମ୍ପେଇ ଡକାଯିବ ବର୍ତ୍ତମାନ ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା ଦେଖନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ସବୁ ବଡ଼ା ହେଇଯାଇଛି ଦେଖନ୍ତୁ ପିତୃପୁରୁଷଙ୍କୁ ସବୁ ପିଣ୍ଡଦାନ ଦିଆଯିବ ଦେଖନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ବଡ଼ା କୁଡ଼ା ହେଇଯାଇଛି ବର୍ତ୍ତମାନ ପିମ୍ପେଇ ଡକାଯିବ ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ପିମ୍ପେଇ ଦେଖନ୍ତୁ ଆସିଗଲା ନିଆଁ ଲଗା ହେଇକି ଆସିଗଲା ଦୀପରୁ ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ପିମ୍ପେଇ ଡାକିବା ଆସନ୍ତୁ ପିମ୍ପେଇ ଡାକିବା ସେ ବାଣ ଫୁଟେ ବୋଲି କହୁଛି ଏପଟୁ ନାହିଁ ସେ ପଳେଇଲା ସେ ବା ଗଲାଣି ତାଙ୍କର ଆରମ୍ଭ କଲେ ମା ଏଠିକା ଭାଇ रास अंधार जाओ 22 बजे गड़ू थाओ आलो रास अंधार जाओ 22 बजे गड़ी थाओ बड़े बढ़िया हो बड़े बढ़िया बड़े बढ़िया हो बड़े बढ़िया हो बड़े बढ़िया हो बड़े बढ़िया पापा ये सब मोड़ मुंह देला 6%